मलंग न्यू कहेंगे, नक्शे तै घर बनाइए। नक्शा देख लो, आजकल के बणै सै, न्यू बणै सै, आगे बूढ़े की बैठक ऑन रोड, बराबर का गैलरी, पाछे कुणबे के रहण का। इब गैलरी में का छोरा पन्नी माळ ले जा, बूढ़े नै करड़ करड़ सुणै, पन्नी की माळ का बेरा ए कोन्या, गाजर पाक था, समोसा था, के गया सै भीतर सूधा जा सै, खें दे ही। ओ बूढ़ा एकला ए रहे। अरे सकरांत आवै जनवरी में, 14 जनवरी की धुंध पड़ रही, करड़ा जाडा। अर उनकी पोती आ री नान्ही, वा न्यू बोली, माँ, हलवा बणा राख्या, ले मैं दादा नै राम राम कर आऊं अर हलवा दे आऊं। लेके हलवे का कटोरा अर वा बैठक में पहुंची, उड़ै के को आवै था, सवेरे शाम को भोजन ले आवै था एक आध आदमी। बूढ़ा कांबळ में कड़ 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 करै, धुंध पड़ रही, जाडा था। हाँ, देख ले, हंसै है कुर्सी पर भी, शाबाश। अर वा नान्ही बड़कर ताता ताता हलवा वो साथल पर धर दिया, बूढ़ा टूट के पड़्या, ए कुणसी सै? न्यू बोली, मैं सूं दादा नान्ही, कुणसी सै? ए नान्ही, के ल्याई सै? न्यू बोली, दादा हलवा ल्याई सूं। अर बूढ़े नै तो एक गोले खाए, न्यू बोल्या, ए नान्ही, हलवा बणा राख्या? न्यू बोली, हाँ दादा। ए नान्ही, के सवाद हलवा बणा राख्या, के आ रह्या सै? नान्ही न्यू बोली, के आ रह्या सै दादा, सकरांत आ रही है और के आ रह्या है? बूढ़े नै दो एक गोले और खाए, फेर हंस के न्यू बोल्या, ए नान्ही, या सकरांत कोई दिन डटेगी का जा जाई है? कार्यक्रम आपके बीच में जारी है। अर महाशय जी रमेश कलावड़िया जी, आपके साथी तो सो चुके हैं, कति निंद्रा में हैं फुल, जणु देख ले फिल्म में डाकू मर्या पड़्या है। और हेलो। पांच भाई थे, बड्डा था रछपाल अर दूसरे नंबर का था राजेंद्र। अर वो राजेंद्र था, वो घाटे मानना था सब, क्या है ना, नास्तिक सा आदमी था, उसकी आस्था नहीं थी। अर उनकी माँ मरगी। ये बूढ़े न्यू कहें तो बोले, भाई घर गैल साधन हो गया, कर दे ही कान मोड़्या, सारा कुणबा फूल लेके जाए गंगा जी से, सह परिवार। बोले, पूरे मोहल्ले में, पूरे बगड़ में एक आध आदमी होया करता जो सबके फूल बसां का जाणा होया करता, वो पहुंचाया करता था। न्यू बोले, माँ मरगी तो वो रछपाल बड्डा भाई न्यू सोच रहा, यो राजेंद्र के मैं काम का ना धाम का, चारां नै और खूंड के बैठेगा। अर तड़के फूल ले जाणे तो इसकी ड्यूटी ला दे, ना काम पा जाएगा, सिद्ध भी ना गा किसी नै। वो रछपाल न्यू बोल्या, राजेंद्र। न्यू बोल्या, हाँ भाई रछपाल। न्यू बोल्या, रे तड़के तू माँ नै गंगा जी नहीं घाल आवै? हाँ, न्यू बोल्या, घाल आऊंगा, माँ में के बोझ रह रहे, कोथली में आ जाएगी, दूर छोड़ आऊंगा, कोई भी बात ना है। आलकसी सा था वो, 6-7 बजे उठ्या, फिर छळ्या में गया, फूल फाल कट्ठे करे घाले, फिर जाके मोटर पकड़ी, दिल्ली में बढ़िया जाम लाग गया, गर्मी में जी घबरा गया। उन्नै सोच्या रे बामणां नै बिचला राखे सै, माँ घणी पार उतरेगी मरे पाछे। अर उतर बस में के गंदा नाला था, गंदे नाले में बगा के फूल अर उल्टी गाम आली मोटर पकड़ ली। अर एक बरमे पर का पाणी भर लिया, वो छळा छळा दिया, स्वाहा स्वाहा, 3 बजे ही जा लिया। बात या है, 4 आली चाह उन्नै घरां ली जाके। अर रात नै उनका भाई बड्डा रिछपाल सोचे, भाई, 7 बजे तड़के भी छळ्या में था अर 3 बजे भी छळ्या में उल्टा आके छळा छळा दिया। 4 बजे घरां चाह पियो था, ले ले बात यो गया कोनी। अर यो माँ नै किते बीच में छोड़ आया। अगले दिन पाल बिछ रहा, सारे रिश्तेदार आ रहे, यारे प्यारे, रोका छोड़ के रिछपाल न्यू बोल्या, राजेंद्र। न्यू बोल्या, हाँ भाई रिछपाल। न्यू बोल्या, रे तन्नै शर्म नहीं आई? न्यू बोल्या, क्यां तै भाई? न्यू बोल्या, रे तू डूब के मरे, तन्नै शर्म आणी चाहिए। न्यू बोल्या, के मैं बात भी? न्यू बोल्या, रे माँ नै तू बीच में छोड़्या, धुर घालण का भी ना होया। Our new कहते राजेंद्र का पसीना आया कि बेटी का या लीक किसने करया सै पेपर, यो के बात सै? अरे एकदम खड़्या हो गया, सोकड़ गया, न्यू बोल्या, हाँ भाई रिछपाल, कौन कह सै या बात तन्नै? ये फिर रिछपाल बिचल गया। फिर उन्नै वो का बहा गया, न्यू बोल्या, कौन के कह सै, माँ कह सै? फिर राजेंद्र लखा, न्यू बोल्या, माँ क्यूकर कह सै भाई, मेरे समझ में ना आई। न्यू बोल्या, रे माँ आई थी रात नै सुपने में। अर न्यू बोली, रे ढेडो, 9-9 महीने गर्भ में राखे रे, पाले पोसे, पढ़ाए लिखाए, ब्याहे थ्याए, ओड़ जोड़ करे, तम मन्नै धुर घालण के भी ना रे, डूब के मरो रे, मन्नै राह में छोड़्या रे। Our new कहते फिर राजेंद्र नै खोरी टांट, न्यू बोल्या, दे भाई रिछपाल, बात तो ठीक सै, फिर यार डूब तो माँ नहीं गई। रछपाल लखा नी बोल्या, माँ क्यां डूबगी? नी बोल्या, और यार, इतनी उरे नै चाली माँ, परे नै चाल पड़े, धोरे नै पहुंच जाए। हेलो। एक तो सै भाई, दोनों का दोनों गए। जो अगर ये मेरे आले भाई हैं ना, इस जो या पब्लिक आ रही दुनिया तै, इन्हें कोई मतलब नहीं। मेरे तो मतलब हर का, फिर उड़ै कूण में और बैठा हो। न्यो ये दो भाई थे गाम में, न्यो सब तै एक उनकी माँ, ये म्हारे काले कितनी मोटी न्यो, एक 1.5 क्विंटल की। और सारे गाम तै लठ बजा रहे, एक दिन उनकी माँ मर गई। इब कांधिया चाहिए चार, आदमी दो, बैर इसा बांध रे गाम नै छोड़, रिश्तेदारी में तो भी ना आवे, कोई रोण भी ना आवे। न्यू बोल्या रे नफे, अक हाँ भाई, कबूले। बोले, एक काम कर ले, ताऊ की झोटा बग्गी मांग ल्या। इब ताऊ के सीळक थी। ताऊ नै बोल्या, भाई बग्गी के सै म्हारै, झोटा झोटा सै, साला झोटिया के करेगा? उन्नै बोल्या, ताऊ तो नाट गया यार बग्गी नै, अक की तो मांगी जा रही है, झोटा के है? न्यू बोल्या, जब झोटा मांग ल्या। बोल्या, के करेगा? बोल्या, उस जोड़ ले चालांगे, और तो कुछ है नहीं। ओ जाके न्यू बोल्या, ताऊ झोटा दे दे फिर। उन्नै सोची, ससुरे झोटिया के करेंगे? बोले, ले जाओ, खोल ले जा। ओ ले गया, ल्या के मझेड़ा अर अपनी माँ ऐसी करड़ी जोड़ दी झोटे के ऊपर। अंधेरा हो गया, दिन का छपाण हो गया, एक जली लेकर आगे आगे, लैंटन लेकर एक पाछे पाछे। आगे तो गाम आला झोटा आ गया। दोनों की चार उड़ी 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 कोई रो तो चढ़ा दिया सामान। दूसरे गाम में आगे आगे उसकी माँ नै ले ओ झोटा अर पाछे पाछे ओ। अंधेरा हो लिया जब गवांडा मांडे ढूंढते आ रहे। हाँ भाई, अरे मेरी माँ अर झोटा देखे किते? रे बोला कसाई के बीजो, यो के कहण लाग रहे हो? तेरी माँ अर झोटा, भैंस अर झोटा तो भाज्या आग रहे। न्यू बोल्या, यो ये तो जुल्म हो गया छोरी चोद का। बैठा हो लिया भाई, मरिया मत जानिए। हमारी बात भी यहीं से। भाई, थोड़े बैठ जाने। म्हारे गाम में एक समय बैरा था। ओ भजनां का बड़ा शौकीन था, कान ला के बैठ जाया करता। एक सौचंद था म्हारी जोगियां की रिश्तेदारी में, और रांझा गाणा आया करता उस सारंगी तै। अर ओ गांता गांता के बै उड़ै चल्या जा, के बै उड़ै चल्या जा, जो करियो भाई उड़ै तै आड़ै रपिये लेण आवै है। ओ समय बैरा उठ के चाल पड़्या। मैं कहा, के बात होगी? बोल्या, भाई आया था भजन सुणने की, गैल गैल क्यूकर हांडूं इब सारी रात? ओ, अरे बावळा, पी का भी दिमाग चाल रहे का दगा। वो नया नया ब्याह हो गया। अरे वो मलंग घूंट ले, उसकी आदत है, वो टोली बना रहा पूरी। अरे वो रोज घूंट ले रहा, नई नई आई, उन देखा कि बेटी के तो कदे 10 बजे बड़े है, कदे 11 बजे बड़े है, कदे 12 बजा दी है। एक दिन वा गुस्से में आकर उन्नै मिला फोन, अर वो चंडाल चौकड़ी में बैठ्या, उन्नै फोन ठाते हैं एकदम आ टूट कर, कड़े गड्ढे है। उन्नै सोच्या कि बेटी का तो बिजली ही चमकी है यार, दोस्तां तै एक ओड़ ना गानी बोल्या, सहज बोले, के बात है, के बात है, कोड बर टूक खागा, कोड बर का लिकड़्या ओड़ सै, रोज का काम पा गया, माँ तेरी बीमार पड़ी। न्यू बोल्या, आऊं सूं, ले चुप हो जा। अर कोई कितना एंडी हो, उड़ै पिंडी सबकी कांपा, कदे को मर्द बन रहा हो। ओड्डा बड्डी मुच्छां आला हो, चाहे छोटियां आला हो, उड़ै सब क्या है ना, हाजिर ले, हाजिर होणा पड़े है। वो उल्टा जाके न्यू बोल्या अपणे यार तै, न्यू बोल्या, बिरजू। न्यू बोल्या, हाँ भाई रतन। न्यू बोल्या, एक हैवी का पैग बना दे, नशा उतर गया कि बेटी खाई म्हारा भाई। माल ज्यादा पाणी कम। अर के हाथ में अर के गात में। सीधा ऊपर तै गेर कै वो भार्या है पैर, न्यू न्यू दो लाग रोड अर फट फट फट। अर चलता चलता राह में न्यू सोचे, भाई यो कलेश तै क्यूकर बच्या जा। घरां मोटरसाइकिल करके घरां बड़्या तो वा टूट के पड़ी, कड़े गड्डे था, कड़े था इब ताईं। अर उसने के करया, अपणी गोज में 50 का लोट काढ़्या अर काढ़ के न्यू बोल्या, ले इब अंकल, इसमें गर्मी हो सै तो नरमी भी हो सै इसमें। नाड़ तोड़ दे सै यो। हाथ में 50 का आंटे, आधी वोल्टेज होगी। न्यू बोली, के सै यो? न्यू बोल्या, वो थारे गाम का मिल्या था, न्यू कह था मेरी बेबे ने दे दी। के मैं पीहर का जिक्र कर दिया और ठंडी होगी। न्यू बोली, म्हारे गाम का मिल्या था। कौन मिल्या था, के नाम बताओ था? उनके को मिल्या था। लिकड़ जाओ धणी का बाग, के नाम बताओ था? न्यू बोल्या, सत्तू नाम बताओ था। अच्छा, फिर तू पहले नहागा के रोटी खागा? भूल गई उस बात ने। न्यू बोल्या, पहले नहाऊंगा। न्यू बोली, नहा ले, मैं इतने रोटी घाल लूं। अर वा गैस पर खड़ी खड़ी रोटी घाल ले। औरत की जात के डट्या जा इतनी वार। उन तै फोन मिला अपणी माँ धोरे, न्यू बोली, माँ, थारे बटेऊ ना आज अपणे गाम का मिल्या था सत्तू, मेरे नाम के 50 रुपये दे गया है। उकी माँ न्यू बोली, ए सत्तू है, किसका है, पर कदे परले फलसे में है। ए न्यू बूझी, वो सत्तू मिल्या था, किसका बतावे था? इब वो नहावे डल्लू गेरे नशे में, अर छोड़ गैस नै अर बाथरूम धोरे खड़ी, न्यू बोली, जी सुणो हो, वो म्हारा गाम का सत्तू मिल्या था, वो किसका बतावे था? इब वो डल्लू गेरे, अर गेरता गेरता, गेरता गेरता न्यू बोल्या, भल्ले का बतावे था। वा न्यू बोली, माँ, भल्ले का बतावे था। न्यू बोली, ए भल्ले का, ए कदे उनका हो, ए उनका भल्ले सै पर सत्तू कोन्या, ए कदे उनका हो, ए उनका सत्तू सै पर भल्ले कोन्या। ए न्यू बूझी, कुण सी गाल में घर बतावे था? इतने वो नहा लिया, वा रोटी जाके थाली धर दी। न्यू बोली, जी वो भल्ले का सत्तू मिल्या था, कुण सी गाल में घर बतावे था? रोटी खाता खाता ए न्यू बोल्या, बिचली गाल में बता गया था। उन्हें फोन करके न्यू बोली, माँ, बात या है, रपिये लागे 50, सुन ले के हंसे, रपिये लागे 50। बढ़िया रोटी खाई, सैं सैं सारी रात सोवे, अर माँ बेटी दोनों सत्तू टोहवें भल्ले का, कड़े सी रहे है। वो एक बाणिया की छोरी की दोनों टांग कट गई। अर आजकल आधुनिक जमाना सै, प्लास्टिक की चढ़वा दी। इब वा प्लास्टिक की टांगां में बड्डी भी होगी, ब्याहण जोगी भी होगी, उसका रिश्ता ना हो, मसां रिश्ता होया। ये बैठे इनने किसी माड़ी बुद्धि भी घाटे थी। अर वो फेरे लेण लागी जब माच गई, क्यों कई दिन में रिश्ता होया नहीं। वो आग बळै अर वो आग केड़ चली जाए, बाणिया ने बेरा प्लास्टिक की टांग सै, उनका, हे लाडो, हे गुड्डो, परे न हो, कदे परां चढ़ावा, हे माड़ी परे न हो जा। आगले गेड़े में फेर आग केड़ हो ले, हे दमान, हे परे न हो, हे फेर परां चढ़ा काढ़े। तीसरे फेरे में फेर आग केड़ होगी, बाणिया को उठिया छो। खड़्या होके न्यू बोल्या, इसा मारूंगा, पिघल जाएंगी जी, मान जाएगी। पर ज्ञान तो कड़े रहा, इब तो इसा काम हो रहा है। ओहो, अखबार में भी खबर पावे है कि पत्नी के चार टुकड़े करके ड्राम में घाल दिया। कल पति मिल्या तो सुत्या, उसकी टांगां ने काटूंगी। बुरा जमाना है, सुधारण खातर दादा के बोले हैं, सूर्य चौधरी जाट मेहर सिंह के बोले हैं, जो कि ये शब्द अपने काम आवे। पर के करे भगतो, जमाना इसा है, चाहे लाखों की करोड़ों की नौकरी करता हो, वो भी न्यू कहेगा ऊपरले पड़े हैं, लाख तो ऊपरले। चपड़ासी ने 50 रुपये दे दे तो भीतर डीसी है, नहीं तो बोल्या चंडीगढ़ जा रहा है। ऊपरले का रोला पड़ रहा है, लाख रुपये तनख्वाह है, वो भी न्यू कह ऊपरले हैं। इब मन्ने जो दलबीर मान सम्मान में देवेगा वो देवेगा। इब मैं न्यू सोचूं पब्लिक के भी ऊपरले कमा ले। तो ऊपरले का चक्कर, जमाना बेशर्मी है। क्यूकर ऊपरले का चक्कर इसा हुआ है। एक जाके न्यू बोल्या, बाबा जी आदेश। न्यू बोल्या, आदेश भाई। न्यू बोल्या, गुरु जी न्यू बताओ बाबा जी, चणे कितने होंगे? आप त्रिलोकी के भजन करो हो, आप सिद्ध महात्मा हो। बाबा जी ने आशीर्वाद दे दिया। न्यू बोल्या, भाई तथास्तु 20 मण। ले भाई, संतुष्टि होगी। बाबा ने आशीर्वाद दिया। रात नै फेर वो ए बेईमान आ गया मटा के, अक 20 मण तो होएंगे, वो ऊपरले कड़े तै ठठाऊं। उसनै नजर घुमा के देख्या, पड़ोसियां नै भी बो राखे हैं, ओड़े तै गठड़ी ठठा ले नै मार की मंडासा। अर पड़ोसियां के खेत में तै एक कूण में तै लाग्या, ये फालतू हैं, 20 मण तो होएंगे, ये फालतू हैं। अर वह काढ़े जब 20 मण होए, एकदम तै धोखा लग गया भाई, बाबा जी नै गलत वचन दिया है, गलत आशीर्वाद दिया। बोले, बाबा जी आदेश। बोले, आदेश। बोले, आप न्यू कहो थे गुरु जी, 20 मण चणे होंगे। नै बोले, होए नहीं? बोले, वो तो होए गुरु जी, 20 मण ए, पर मन्नै ऊपरले छो रे थे पड़ोसियां के, या गंजी टाइट करवा ली। बाबा जी नै भी मंडासा तारया, उसनै भी न्यू बोल्या बाबा जी, न्यू बोल्या, रे भगत, तू उस कूण में तै नून लाग रह्या था गेरणे, अर मन्नै भी मंडासा मार राख्या था, मैं उस कूण में तै उल्टे पटकूं था, मन्नै उसकी भी 20 मण की हाबर राखी थी। एक मास्टर जी बोल्या, बच्चे, 10 तक याद गिणती करो। ले भाई भगतो, 10 तक याद करवा दी मास्टर नै शॉर्टकट। बोल्या, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, 10 तक बता दी। दूसरे दिन न्यू बोल्या, बेटे रमलू, तू ए सुणा गिणती। वो रमलू पाट्या ठोड़ तै बोल्या, आ, ओ, ई, ऊ। न्यू बोल्या, रे बेटे, गिणती सुणा, गिणती। न्यू बोल्या, मास्टर जी, अक्षर अक्षर कोनी, तर्ज तो वाए है। एक भोळा हन अपणी छोरी ब्याह दी। रुकिए मास्टर जी, घड़वा ना बजाइए, चुटकले में कोई भी तर्ज नहीं होती, ना कोई साजंदा बाजदा। ये तो शांति तै हंसणा पड़े है, चाहे गुदगुदी करके हंसणा पड़ो। एक आधा हंसे कोनी, क्यों हंसण तै पहली खंगारा उठ गया है। एक आधा हंसण ना दे, न्यू कहोगा क्यों दांदरे पाड़े है। या कोरोना की बीमारी में खुद की बीरबानी भी चमचा तै रोटी देण लागी थी। कड़े इतने इकट्ठे होए थे। ये तो संस्था और आश्रम में बच्चे हैं, उनका आशीर्वाद है। वो ले ताऊ, भोळा नै छोरी ब्याही, अर जब बराती जाण लागे, जब वो हाथ जोड़ के कहण लागे, जी सारे काम हो गए, हाथ जोड़ के मांगां हां, इजाजत दो। या बात एकदम तै विस्फोट हो गया, या इजाजत कड़े तै ल्याऊं? वो कोई इजाजत नै सामान समझ गया। उसनै बताई ना, पंडित जी नै बताई, फेरयां पै पाछै ये जो जाएंगे इजाजत मांगेंगे, या इजाजत कोई महंगी चीज है, कड़े तै ल्याऊं? सोची गाम का मौजूद आदमी होवै, सरपंच मुखिया होवै है, उसनै बेरा पाओगा या इजाजत उस पै पड़ी पाओगी। गया, न्यू बोल्या, सत्यवान सरपंच साहब, या इजाजत मांग ली बरातियां नै, या मैं कड़े तै ल्याऊं, भोळा आदमी है, तेरे पै पड़ी हो तो दे दे, पाछै महंगी सस्ती लगा ल्यांगे। उसनै सोची सत्यवान सरपंच नै के ले भाई, भोळा आदमी है, इसनै कोनी बेरा, चाल तू काम कर दे यो तो। इब गया साथ साथ सरपंच भी अर वो भोळिया भी, बरात बाट देखै, कोई ऐसी आओगा, कड़े गया, कोई काम रह गया होगा, लेणा देणा भूल गया। उन न्यू बिना बेरा बरातियां नै इजाजत ल्याण गया और ढाळ की। आया सरपंच, सरपंच तै कहण लागे बराती, अच्छा सरपंच साहब, अच्छा काम हो गया, ब्याह में लेणा देणा, इब इजाजत दो। सरपंच भी हाथ जोड़ के न्यू बोल्या, अच्छा जी, इजाजत है, जाओ। वो बराती चले गए रे, पाछै वो भोळिया कह है, देख रे मरा बटा की इजाजत तो सरपंच पै भी कोनी थी, हाथ जोड़ के पैंडा छुटाया है। तो ल्यावां, अब जा घर आते ही पहले दान करें, फिर और कुछ करें। कितना दान करो? न्यू बोल्या, डबल बेड पै खड़े हो गए, ऊपर नै रुपये उड़ा गया, बेड पै पड़ ज्या म्हारे, तळे पड़ ज्या अल्लाह ताला के दान के। सब नै ताळी बजा दी, वाह जी, वाह जी, मियाँ जी, तोड़ कर दिया। पंजाब से सरदार जी आ गए, न्यू बोल्या, भाई बिल्कुल ज्यों का त्यों हम करते हैं। कितना? जितने रुपये छोर के ल्यावां, डबल बेड पै खड़े हो के उड़ा द्यां, बेड पै पड़ ज्या म्हारे अर जो तळे पड़ गए वे वाहेगुरु के दान के। ये मद्रासी भी आ लिए, बंगाली भी आ लिए, महाराष्ट्र के मराठे भी आ लिए, म्हारा आळा दारू दारू पियो उठे कोन्या। वे न्यू बोले, रे तुम हरियाणे आळे नहीं करते दान? न्यू बोल्या, करां सां भाई, थारा तरीका म्हारै पसंद नहीं आया। के बात? न्यू बोल्या, घरां बड़ के के दान, पहले दान करां फिर घरां बड़ां। ओए, सब नै ताली बजाई, कितना दान? न्यू बोल्या, जिस गाम म्ह रपिये छोर के लिकड़ां, लिकड़ते पहले दान करां। कितना? न्यू बोल्या, सारे रपिये आसमान में उड़ा द्यां, राम नै चाहवै उतने राख ले, तले पड़ जाए म्हारे।